अक्षरा अक्षरा। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। और अभी जौन चीज़ के झलकी आप लोग देखनी उ बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह जी के फिल्म जना के नाम ही बा अक्षरा। ओकर ऑफिशियल ट्रेलर के एगो हल्का सा वीडियो। जी हाँ, तो ऑफिशियल ट्रेलर आ चुकल बा अक्षरा फिल्म के, जोना में अक्षरा सिंह के साथ विनीत विशाल भी बाड़े। और ई जौन फिल्म बा ई पढ़ाई के ऊपर निर्भर बा, यानी कि विद्या के ऊपर निर्भर बा। हमें का होला, अक्षरा सिंह होली उनकर पिताजी उनका के समझावेले कि जौन विद्या के दान होला उ महादान होला अपना देश में। तो बियाह के बाद भी जौन अक्षरा सिंह होली उ चाहेली कि हम पढ़ाई और अपन देश के सेवा करी, पढ़ाई करा के बच्चा सबके। लेकिन ओकरा बाद जौन स्कूल पर आफत आवेला जो कि विनीत विशाल ही आवेले, कैसे कि वो फिल्म के विलन बाड़े, ओकरे से कैसे कैसे निपटेली अक्षरा सिंह, ये चीज़ फिल्म में दिखावल गल बा। एकरा बाद एगो और एंगल बा कि अक्षरा सिंह के जौन पति बाड़े उ बाड़े फौज में, और फौज पर उनकर भी बॉर्डर के लड़ाई दिखावल गल बा। तो उ अलग एगो समस्या बा और एगो लोकल गांव के अलग समस्या बा पढ़ाई के। तो ये चीज़ के मिला के फिल्म के बनावल गल बा। और स्कूल में पढ़ावे खातिर भी अक्षरा सिंह के तभी परमिशन मिलल बा सास द्वारा कि जब वो अपन घूंघटा ना हटाइए और घूंघटा के साथे ही पढ़ाई करवाइए। तब बहुत ही अलग अलग डिफ़िकल्ट चैलेंज के साथ ई ट्रेलर के कट कल गल बा। और फिल्म में भी एगो शानदार स्टोरी निकल के आई, ये देखला से पता लाग रहा बा। बाकी आप लोग जाके देखिए ट्रेलर वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा। आप सब जाके देखिए, आप लोगन के कैसा लगल कमेंट में बताई। हमें अच्छा लागल, कुछ नया ट्राई करे के कोशिश कल गल बा। जितना भोजपुरी इंडस्ट्री के लेडीज़ फीमेल कैरेक्टर बारी वो अच्छा और शानदार कहानी लेके आ रहा बाड़ी। जिसे पहले काजल राघवानी जी के एगो दूगो ट्रेलर देखनी, अक्षरा जी के देखनी, तो कुछ नया देखे के मिल रहा बा। ऐसा ने कुछ मेल एक्टर भी करे और कुछ एगो शानदार प्रोजेक्ट लेके आवे, शानदार कहानी के साथ भोजपुरी में आवे, बिना कोनो के कॉपी कैले, तो एगो मज़ेदार फिल्म बन सकेला भोजपुरी इंडस्ट्री। तो आप लोगन के हमारी रिव्यू अगर पसंद आया तो वीडियो को लाइक करी, ना पसंद आया तो डिसलाइक कर दी। और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। सारा अपडेट आप लोगन के भोजपुरी के मिलते रही। जय हिंद।